तुंहिंजी मोहबत जो कहिड़ो रंग आहे? मुंहिंजी मोहबत में सिर्फ़ महबूब जे लाइ रंग आहे, सोचण आहे। नरला खान तो मुझे पुट के कहिड़ी पटी पढ़ाई आहे? मां उनखे मोहबत ऐं ईमानदारी जी पटी पढ़ाई आहे शहबाज खान। शेर खान वठंदो आहे दुश्मन जी जान। शेरदार मुझो नालो आहे सूबेदार राणो ऐं चङनि भलनि खां सियाणो। तुंहिंजा कयल ग़लत फैसला तोसां गॾु आहिनि शहबाज खान। सिपाही ना दोस्त, फेफड़ा ना गोश्त। तुंहिंजो त विध खुदा भरे, असां खां त तूं ॾाढो आहीं। तोखे त बाद में तो ॾिसां, फ़िलहाल इन्ही खे त ॾिसां। जेका शइ असांखे पसंदि ईंदी आहे असां उहा हासिल कंदा आहियूं। मुंहिंजो तव्हां सां साथ आहे। अरे अब्बा रे घोड़ा रे हाणे त तव्हांजो छा थींदो? हाणे त तव्हांखे विच में भला अची वियो आहे। अगरि मुंहिंजे यार दिल में रखे कुझु बि थियो त मूंखे कसम परवरदिगार जो मां तव्हां सां अहिड़ो शक कंदुसि, अहिड़ो शक कंदुसि जो सॼो ॻोठ ॾिसंदो, सॼो ॻोठ